दीवाना मैं दीवाना सतनाम का मैं दीवाना, दीवाना मैं दीवाना सतनाम के मैं दीवाना, दीवाना मैं दीवाना वो नाम के मैं दीवाना, दीवाना मैं दीवाना सतनाम के मैं दीवाना। नमस्कार अउ जय जोहार, आप जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, आज हमर बीच में हवे हमर छत्तीसगढ़ के युवा सिंगर और कलाकार आकाश आनंद जी, जिखर मन के बहुत सारा गाना आए हे, आप मन ह सुने होहू, देखे होहू, स्टार म्यूजिक चैनल में हवे इखर मन के गाना मन ह। तो आज इखर सन गोठ बात करबो, जानबो इखर कला जीवन के बारे में। तो बिल्कुल आप मन ह बने रहू संगवारी हो। तो देर न करते हुए सीधा मैं गोठ बात के शुरुआत करता हूँ आकाश आनंद जी से। आकाश जी, आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर चैनल में। धन्यवाद। सबसे पहले तो मैं मोर मितान चैनल के जम्मो दर्शक मन ला मोर सादर प्रणाम ही। जय जोहार, जय सतनाम। जी आकाश भैया, आप मन के गाना तो बहुत सुने हमन ह, बहुत अकन पंथी गाना निकाले हो आप मन ह, छत्तीसगढ़ी गाना भी निकाले हो, आपके आवाज़ भी सुने हन और एक्टिंग भी करे हो बहुत अकन गाना में, फिल्म भी बनाए हो आप मन, फिल्म में भी देखे हन। हाँ। बताहू आप मन के बारे में तो जाने बर आए हन हमन ह। सबले पहले आप मन ये बताहू, पढ़ाई लिखाई के बारे में बताहू, आप मन ह कहाँ तक पढ़े हो और आप मन के रहना कहाँ होथे? मोर सबसे पहली तो रहना मोर हे यहाँ से पामगढ़ से जस्ट बगल गाँव हे रसौटा, जहाँ मैं वहाँ रहता हूँ। और पढ़ाई लिखाई के बारे में मोर, मैं 12वीं पढ़ के और कॉलेज में फॉर्म डारे हूँ, लेकिन आज तक कॉलेज नहीं गया हूँ। अब मोर बचपन से सिंगिंग और कलाकारी में मोर बहुत इंटरेस्ट है। जी। तो मैं पढ़ाई में ज़्यादा ध्यान नहीं दे पाया और ज़्यादा आगे तक नहीं कर पाया हूँ। 12वीं करे हूँ और कॉलेज डाल के छोड़ दे हूँ। जी। और फिर मैं, मोर सिंगिंग में बहुत ज़्यादा रुचि रहिसे। जी। सिंगिंग में। तो मैं रिकॉर्डिंग के सिलसिला से अभी आज तक मैं स्ट्रगल करते हूँ रिकॉर्डिंग में मैं। जी। और जैसे आप मन के बचपन से रुचि रहिसे सिंगिंग में, कलाकारी लाइन में, तो परिवार के माहौल कैसे रहिस आप मन के घर में और कैसे शुरुआत होइसे सिंगिंग लाइन, कलाकारी लाइन के, ये ला हमर दर्शक मन ला पूरा विस्तार से बताहू। मोर तो कहानी बहुत लंबा चौड़ा है जी, बहुत दर्द भरे कहानी है। और मैं कैसे स्ट्रगल करे हूँ, कैसे यहाँ तक आप मन मोर लाए हो, ओकर ले मैं बहुत बहुत आभार करता हूँ। और बहुत, मतलब, मोर कहानी बहुत लंबा है। यहाँ तक मैं गाना के रिकॉर्डिंग के सिलसिला के नाम से मैं रायपुर में प्लेट तक धोए हूँ, होटल में प्लेट धोए हूँ, बनी भूती करे हूँ और भट्ठा त नहीं गया हूँ, लेकिन मैं पूना गया हूँ कमाए बर। और बहुत स्ट्रगल करे हूँ, का बताऊँ, मतलब, बहुत एक से एक, मतलब, मैं जो चीज़ नहीं करना चाहिए ते चीज़ काम करे हूँ। मैं नाली साफ करे हूँ, ये सब करके मैं रिकॉर्डिंग करके अपन जगह में सेफ होए हूँ। बहुत स्ट्रगल करे हूँ। स्ट्रगल तो आप मन बहुत करे हो, ये बतात हो। शुरुआत आप मन के बात करबो तो कैसे होए रहिसे? शुरुआत तो मोर कहानी, मोर जो गाना के जो स्टार्टिंग है, तो आज से मैं 2016 से मैं गात हूँ। 16 से अपन पामगढ़ में रिकॉर्डिंग स्टूडियो है स्टार म्यूजिक के नाम से, जेमा कलाकार मन के रिकॉर्डिंग भी करता हूँ मैं। और रिकॉर्डिंग करते के साथ साथ मैं सिंगिंग भी करता हूँ। अभी मोर एक गीत निकले, पहले से मोर गीत आ रहिसे नीली नीली आँखें तोर भूरी भूरी गाल, और ओकर बाद अभी दीवाना मैं दीवाना सतनाम के दीवाना, और मतलब ऐसे ऐसे बहुत सारा गीत है, पंथी में है, छत्तीसगढ़ी में है, मैं कतेक बताऊँ, बहुत सारे एक से एक गीत है भाई, कतेक ल बताऊँ, करीबन करीबन अपन मोर गाए स्वयं के गीत गाए कम से कम पचासों ठो गाना अपन हवय, जेमा 15-17 ठो गाना मार्केट में चलत हे। और जेला आप मन ला एकर माध्यम से आप मन तक बताबो, कौन कौन गीत है ते हरे। और अपन फिल्म भी की शूटिंग हो चुके हे और ओला भी रिलीज करबो कुछ दिन बाद। ऐसे ऐसे अपन काम चलत हे भैया। जी बिल्कुल, आप मन के फिल्म ला अभी थोड़ा दिखात भी रहे हो आप मन ह, बहुत अच्छा लगिस आप मन के एक्टिंग ह। बतात रहे हो रिलीज नहीं होए करके, ओला जल्द आप मन रिलीज करहू भाई, दर्शक मन अगोरा करत होही। हाँ, हाँ, हाँ। तो जैसे बात करबो सिंगिंग लाइन के क्षेत्र में, कलाकारी लाइन के क्षेत्र में आप मन ला लाइस कौन है, काखर मार्गदर्शन मिलिस आप मन ला शुरुआती दौर में? मार्गदर्शन तो खैर मैं बचपन के शौकीन ही हूँ। बचपन से मैं फिल्म वगैरह ला देखते रहूँ, सीजी फिल्म, हिंदी फिल्म, तो ओमा मतलब मोर रुचि होवय कि काश मैं भी हीरो रहते हूँ, मैं भी गाना गाते हूँ, ऐसे रुचि रहे। तो फिल्म ला हिंदी मूवी देख के, छत्तीसगढ़ी मूवी देख के मैं स्टार्टिंग मोर वहीं से मैं करे हूँ 2015 से मैं। तो अपन अब बिना गुरु बर ज्ञान नहीं मिले, तो तैयारी करे बर, सिंगिंग के तैयारी करे बर करीबन अपन गाँव से 10 किलोमीटर साइकिल नाट के मैं जावँव, तैयारी करँव, तबला में तैयारी करँव, पेटी में तैयारी करँव, और बहुत मतलब स्ट्रगल करे लगथे, तब जाके एक जगह मिलथे। तो रात रात के मैं जावँव तैयारी करे, अब पानी गिरत रहे चाहे फिर गर्मी, अरे एक से एक दुख ल झेले हैं मैं। काखर पास जाओ? मैं सीखे बर कोई ऐसने मतलब रमढ़िया रहे, रमढ़िया जो पेटी वगैरह तबला बजावे, ओकरे जावँव। अब मैं बोला कि मोला कलाकारी में बहुत इंटरेस्ट है, मोला गाना है, अब मोला सीखना है तो मोला सिखा देबे का, तो बोलथे कि ठीक है, आ जाबे। तो कभी जावँव तो कभी रहे, कभी नहीं रहे, रहे तो थोड़ा गाँव बजावँव, नहीं रहे तो फिर वापस आ जावँव। अच्छा। ऐसे ऐसे स्ट्रगल, बहुत स्ट्रगल करे हँव मैं। तो शुरुआत में रामायण से जुड़े रहे हो? नहीं, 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 रामायण तो मैं अभी आज तक नहीं गाए हूँ। रामायण आज तक नहीं गाए हूँ। मैं सीधा मैं बड़े मंच ही करे हूँ। हाँ, बड़े मंच से मतलब दर्शक मन मोला सीधा बड़े मंच तक पहुँचाए हवे। जी। हाँ। तो आप मन के घर में कोई कलाकार हे? नहीं, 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 मोर घर में कोई कलाकार नहीं है, ओनली मैं बस कलाकार हूँ। और मोर मैडम कलाकार है। अच्छा, हाँ। मैडम के नाम? मोर मैडम के नाम है अनिता वानी। जी। हाँ, ओकर गाना भी बहुत सारा मार्केट में हे। जी, तो आप मन कलाकारी लाइन से जुड़े हो, तो घर परिवार में ऐसे रोक टोक होइस कि नहीं? नहीं, नहीं, मोर घर परिवार में कोई रोक टोक नहीं करे। मोर माँ बहुत मोर सपोर्ट करे, मोर माँ तब अपन मोर माँ के बदौलत मैं यहाँ तक पहुँचे हूँ। मोर माँ सपोर्ट करे, मोर भैया सपोर्ट करे हे, मोर बहन, मोर भाई, मोर सब पूरा परिवार मोर फुल सपोर्ट करे हे। अब बिना सपोर्ट के आगे नहीं बढ़ पाए आदमी मन। जी। तो सपोर्ट होना जरूरी है। और मोर माँ बहुत ज़्यादा सपोर्ट करे, मोर माँ, मोर भैया, मोर भौजी, मोर हर एक चीज में जितना परिवार सब मोर सपोर्ट करे हवे। जी, और छत्तीसगढ़ के जनता मन घलो पूरा सपोर्ट करत हव, आज आप मन के गाना सुनत हे, देखत हे। हाँ, हाँ, ये तो खैर, ये जनता मन तो मोर भगवान है, मोर देवता है। मैं सूत के उठथँव, पहले मैं मोर दर्शके मन के मैं पूजा करके उठथँव मैं, जी। मन में ये श्रद्धा रख के। जी, गोठ बात तो जारी रही भैया, एक आध ठन गाना सुनाते हो, कहते हैं आप मन के सुपरहिट गाना हवे, हाँ। कई ठन हे। अच्छा, अभी मोर अभी 2024 में अभी भी मतलब 23 के लास्ट में दिसंबर में एक मोर अभी पंथी गीत अभी भी आए रहिस, नया गीत हे, जेला आप मन सुने हो, और ओकरे जरिए से आप मन मोर तक पहुँचे हो। जी, बिल्कुल। ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। वो गीत पंथी गीत हे, जेला आप मन सुने हो। गाना के बोल ऐसे हे। दीवाना मैं दीवाना सतनाम का मैं दीवाना, दीवाना मैं दीवाना सतनाम के मैं दीवाना, दीवाना मैं दीवाना वो नाम के मैं दीवाना, दीवाना मैं दीवाना सतनाम के मैं दीवाना। झूमो नाचो धूम मचाओ, झूमो नाचो धूम मचाओ, भाव भक्ति में सब खो जाओ, कट्टर सतनामी सबे आगे बढ़े आवो। दीवाना मैं सतनाम का मैं, हाँ, दीवाना मैं दीवाना सतनाम के मैं दीवाना, दीवाना मैं दीवाना वो नाम के मैं दीवाना। ये गीत रहिस भैया। क्या बात है, बहुत सुघर और बहुत चलिस हे गाना, अभी भी चलत हे मार्केट में। डीजे में चलत हे। और यही गीत अपन ला नाम आकाश आनंद बताइस के, तो ये गीत ह। एकर बाद एक और गीत अभी तुरंत जस्ट अभी गाए हों और रिलीज करे हों। वो गीत ह करीबन करीबन 5-6 दिन रिलीज होए हवे, बहुत पारिवारिक गीत हे वो। जी, वो थोड़ा दो लाइन सुना देते हो, का हत भैया? अच्छा, हाँ, वो भी गीत ला यूट्यूब में डल चुके हे। तोर मनपसंद के साड़ी ले हौं सादा के रानी, जाबो गिरौदपुरी बाबा के। तोर मनपसंद के साड़ी ले हौं सादा के रानी, जाबो गिरौदपुरी बाबा के। काबर रिसाए हवा छोट मोटी बात मा, तोला ले जाहूँ रानी मोरे साथ मा। बाबा के महिमा हे दिन रात के, वो गुरु के महिमा हे दिन रात के। सुघर सपना देखाए पौर साल ले गा, रहन देवा तुहर बात ले। ये गीत हरे, ये पारिवारिक गीत हे के दवा। जी। हाँ, पारंपरिक पूरा परिवार बैठ के ये गीत ला सुनही और अच्छा आशीर्वाद दे। आशा हे कि मोला दीवाना दीवाना गीत म आप मन आशीर्वाद देहव, ऐसे भी ये गीत म आशीर्वाद दिहव। जी। संगवारी हो, मैं आप मन ला बता देना चाहत हूँ, यदि आप मन ह पामगढ़ क्षेत्र के आसपास के हो या फिर और कहीं दूर के भी, और भैया के पास गाना के रिकॉर्डिंग करवाना चाहत हो, गाना बनवाना चाहत हो, तो बिल्कुल आ सकत हो। पामगढ़ में ही इंखर स्टार म्यूजिक करके है स्टूडियो ह, नंबर मैं दे देहूँ, आप मन संपर्क कर लूहू और समय अपन ले लूहू, फिर भैया रिकॉर्डिंग कर दिही, जो भी सब कंप्लीट करके दे दिही आप मन ला। अब भैया ये बताओ, गाना भी लिखत हो आप मन ह? हाँ, मैं तो राइटर भी हूँ, लिखता हूँ भी। मैं अपन बर गीत लिखता हूँ। अपन बर जो मैं गाए हूँ, दीवाना मैं दीवाना, सतनाम के दीवाना, ये गीत ला मैं ही लिखे हूँ। और तोर मनपसंद के साड़ी ले हूँ सादा के, वो भी गीत ला मैं लिखे हूँ। और बहुत सारा गीत अपन हवय, अब कतेक ला बताऊँ, बहुत सारा, 50, 60, 70 गाना है अपन मार्केट में, याद नहीं आते। बहुत सारा गीत अपन लिखता हूँ। और एक कहाँ पाबे दुलार बेटा मोर, अनिता वानी गा रिहिस हे, ओला लिखे रही हूँ। मोर कोरा में कोनो बाबू नहीं है, ओमन सब मतलब मैं अपन जो गाता हूँ, अब मोर मैडम गाथे, मैं गाता हूँ, तेल मैं स्वयं के लिखता हूँ। स्वयं के लिखता हूँ। हाँ, और दूसरा के भी लिखे भी गाता हूँ, ऐसे बात नहीं है, लेकिन ज़्यादातर मैं अपन स्वयं लिखता हूँ। जी। एक आध ठन बढ़िया गाना सुनाते हो, कहत रहे हो भैया। अभी एक सीजी भी मोर गीत, बेहतरीन गीत आथे सीजी गीत, और यूट्यूब में डल चुके हैं। जे सतनामी के रिलेशन ओकर मिलता जुलता हवे। कतेक दिन ले रहिबे तैं कुंवारी ओ, कतेक दिन ले रहिबे तैं कुंवारी वो, सतनामी टूरा ओ कर ले न शादी वो, सतनामी टूरा ओ कर ले न शादी वो। कहिथे मोला कट्टर सतनामी वो, कहिथे मोला कट्टर सतनामी वो, सतनामी टूरा ओ कर ले न शादी वो, सतनामी टूरा ओ कर ले न शादी वो। ये गीत हरे। क्या बात। अभी ये गीत के अभी शूटिंग वूटिंग जारी हे। और ये ऑडियो गाना हा यूट्यूब में डल चुके हे। हाँ, और ऐसे ऐसे गीत, और भी पारिवारिक भी गीत अभी रिकॉर्ड मोर हो चुके हे। वो गीत बहुत जल्द मतलब रिलीज होने वाला है, बहुत पारंपरिक गीत। जी। बहुत सुघर भैया। ये बताओ, आप मन ह फिल्म में भी काम करे हो करके बतात हो, भले अभी रिलीज नहीं हो है, तो फिल्म के अनुभव घलोक बताते हो आप मन ह। फिल्म मोर अभी शूटिंग में, फिल्म में आज से 2 साल शूटिंग होके कंप्लीट होके मास्टर मतलब मोर हाथ में हवय, अभी रिलीज अभी वो नहीं होए। अब फिल्म के नाम है कसम छत्तीसगढ़ के। अब मोला आशा है कि जो फिल्म अभी आही मोर कसम छत्तीसगढ़ के, ते ओमा मत कुछ नया चीज़ दिखे के मिलही। मोला आशा है कि मतलब नया एक माहौल बना के मैं फिल्म लाहूँ। और नाम है कसम छत्तीसगढ़ फिल्म के, और ओमा गाना भी जबरदस्त, बेहतरीन बेहतरीन गाना मन भी ओकर। और ओकर कहानी भी जोरदार है, और पूरा पूरा ओमा नया कलाकार भी है और पुराना कलाकार भी है, नए नए कलाकार भी देखे मिलही, पुराना पुराना कलाकार भी देखे मिलही। वो अच्छा। मेन हीरो आप ही हो? हाँ, मैं ही हूँ। कहानी काखर हे, डायरेक्शन? कहानी मैं ही लिखे हूँ, डायरेक्शन भी मैं ही करे हूँ, ओकर मेन हीरो भी मैं ही रहूँ। क्या बात है, ऑलराउंडर पूरा भाई। पूरा कंप्लीट। और जब निकलही ना तब मजा आही फिल्म ह। जी, चलो। निकलही ना। शुभकामनाएं भैया। धन्यवाद। निकलही त आप मन सपोर्ट करिहव बिल्कुल, जैसे दीवाना दीवाना गीत ला सपोर्ट करो, से वो भी पिक्चर ला सपोर्ट करिहव। आशा है कि सपोर्ट करिहव आप मन। जी। हाँ। भैया, आप मन मंची कार्यक्रम घलोक चलात हो, का नाम से चलथे, और ओकरो थोड़ा बारे में बताते हो हमर दर्शक संगवारी मन ला। मंच कार्यक्रम तो मोर ओह प्रथा में हो, मंच कार्यक्रम। मैं मंच कार्यक्रम दिसंबर म करीबन करीबन 20 ठा, 22 ठा हर साल करथौं मैं। बड़े बड़े मंच कार्यक्रम करथौं, दर्शक मन मोला लेगथे, पसंद करथे, आशीर्वाद देथे, और प्रयास करथौं कि मैं कुछ मतलब कुछ अच्छा से अच्छा कुछ करे के प्रयास करथौं, और दर्शक मन मतलब फुल मतलब सपोर्ट करथे। हाँ। का नाम से चलथे? मोर प्रोग्राम हे मंच कार्यक्रम सुर दीवानी अनिता वाणी के नाम चलथे। सुर दीवानी अनिता वाणी के नाम चलथे, छत्तीसगढ़ी लोक कला मंच। और ए साल भी मैं, ए साल 21 ठा या 20 ठा प्रोग्राम करे हँव ए साल भी मैं दिसंबर म। हाँ। कतेक झन कलाकार के हे पूरा टीम? पूरा लोक कला मंच पूरा 25 कलाकार के। हाँ, पूरा 25 कलाकार जाथे, पूरा साउंड वाउंड पूरा हमरे पूरा कंप्लीट, मतलब जैसे लोक कला मंच होथे ना, पूरा कंप्लीट 25 कलाकार। चलो, हाँ। बढ़िया है, बढ़िया। हाँ। अच्छा, मोला ये बताते हो, आप मन ह जब पहली गाना का आपके रिकॉर्डिंग होए रहिस होही, सबसे पहली रिकॉर्डिंग करवाए हो आप मन ह, तो कैसे रहिस वो पहली रिकॉर्डिंग के जो अनुभव हा, कहाँ करवाए रहो, कतेक ओमे आप मन ला मेहनत करे, स्ट्रगल करे ल पड़े रहिस हे? ए दादा, ओला मत तो पूछ, बहुत स्ट्रगल करे मैं। मैं फर्स्ट तो रिकॉर्डिंग बर जब रायपुर गेंव, रायपुर में एती कहाँ रहिस स्टूडियो, आज से करीबन करीबन ये 12-15 साल के बात हे। तो रायपुर में रिकॉर्डिंग में गेंव, तो जब रिकॉर्डिंग में चल तो देहों, ले दे करके कुछु कुछु करके प्लेट वेट मांज के, बूता उता कर, कुरा के लान फंद करके, पैसा इकट्ठा करके रिकॉर्डिंग 5000 रुपये लेके चल देंव रायपुर में। अब 5000 वो टाइम आज से पहली घावन मोर बर वो 5 लाख के बरोबर रहिस। बड़ा मुश्किल से मैं 5000 जुगाड़ करके मैं गे रहे हूँ रिकॉर्डिंग बर। रिकॉर्डिंग बर चल तो देहे हूँ, लेकिन अंदर में घुसे स्टूडियो के अंदर में, तो दादा स्टूडियो देखे तक बका गे मैं कि हाँ, ये रिकॉर्डिंग होही। और ले दे करके रिकॉर्डिंग में भी भिड़ गए, तो मुँह में आवाज़ नहीं निकले गावा तो, मतलब डर में, मतलब आवाज़ नहीं निकले मुँह में। तो ले दे करके फिर अच्छा से मैं रिकॉर्डिंग करें और रिकॉर्डिंग करके फिर वहाँ से फिर मैं आया मैं। हाँ। का गाना रहिस हे? वो फर्स्ट मैं गीत गा रहे हूँ, अपन गाँव के नाम से गा रहे हूँ। वो आज से 15 साल पहले गीत हे, मैं खुद याद ले भुला गे, लेकिन फिर भी थोड़ा सा मुखड़ा सुनात हूँ। नीली नीली आँखी तोरे भूरी भूरी गाल, गोरी 16 साल के तय हो गे रे जवान, जवान, जवान। ले नाच, ले नाच मोरे रानी, शंकर के तो डीजे म तैं नाच, ले नाच मोरे रानी, शंकर के तो डीजे म तैं नाच। ऐसे रहिस हे। क्या बात। बहुत सुघर भैया, शुभकामना है आप मन ला और नवा नवा गाना लेके आवत रहो। का कहना चाहू जाए के बेरा म हमर दर्शक संगवारी मन ला, आप मन के गीत के सुनैया लोगन मन ला का बोलना चाहू? मैं एक ही बोलना चाहूँ कि हमन जितना कलाकार हे, से मोरेच नहीं, जितना अपन छत्तीसगढ़ कलाकार हे, जेन गीत गोविंद निकालथे, तेला आप मन फुल सपोर्ट करे करव, गीत ला सुने करव, आगे बढ़ाए करव। आ हमर भैया के चैनल भी ला, मोर छत्तीसगढ़ चैनल ला, मोर मितान। सॉरी, मोर मितान चैनल ला आप मन देखव, सब्सक्राइब करव, आगे बढ़ावव, फॉलो करव। और जितना अपन छत्तीसगढ़ म गीत गोविंद गाथे कलाकार, बड़ा मुश्किल से गाथे, काबर कि मैं जानत हूँ कि कतना मुश्किल से पैसा इकट्ठा होथे और कितना मुश्किल से पैसा इकट्ठा होके, मतलब का का करके पैसा लाथे स्टूडियो में। काबर मैं भी अब स्टूडियो में मालिक हूँ ना, तो मैं जानथों कैसे कैसे करके कलाकार मन पैसा लाथे, कि अपन पत्नी के गहना ल बेच के लाथे, कि घर ल बेच के लाथे, कि जमीन ल गिरवी धर के लाथे, कि ब्याज में लेके आथे। मतलब कतना मतलब दुख से लाथे। आ ला के गाना वाना ला रिकॉर्डिंग करथे कलाकार मन, और करके वो गीत ला आप मन तक छोड़थे। तो आप मन, मैं चाहूँ कि जितना भी अपन छत्तीसगढ़ के कलाकार हो, चाहे कहीं भी कलाकार होए, गीत मन रिकॉर्ड होथे और आप मन तक छोड़थे, तो ओला आप मन पसंद करे करो, लाइक करे करो, कमेंट करे करो, आगे बढ़ाए करो। यही मैं आप मन से विनती है। और मोर गीत निकलही, तेला आप मन और आशीर्वाद दिहव, प्यार दिहव और दुलार दिहव। बहुत बहुत धन्यवाद भैया, अपन कीमती समय निकाल के समय देहो, गोठ बात करे, अपन बारे में बताओ खाली, धन्यवाद। और मैं भी धन्यवाद देना चाहूँ कि भैया आप मन उतना दूर से हमर तक, कलाकार मन तक आप मन हौसला बढ़ाए आए हो, ऐसे आया कि आप मन कलाकार मन और आगे बढ़ात हो, ओकर ले बहुत बहुत धन्यवाद भैया। और जितना मोर मितान के चैनल के दर्शक मन हे, वो सबसे मोर सादर प्रणाम हे कि चैनल ला आगे फॉलो करो, लाइक करो, कमेंट करो, आगे बढ़ाओ। और साथ साथ मोरो भी चैनल स्टार म्यूजिक पामगढ़, ओहू ला देखाओ और सब्सक्राइब करो, आगे करो। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, एखर साथ हमर ये इंटरव्यू ला आखिरी करथन। कैसे लगी, जरूर कमेंट करके बताओ। मिलथन अउ नवा कलाकार के संग में, देखत रहो हमर मोर मितान चैनल। जय जोहार, जय छत्तीसगढ़।